राम राम सारे बहन भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारे नै राम राम भाई। ठीक ठाक सारे मौज जोग में। के कमा रहे हो? तो गुकाला दिन की सै, कल की या वीडियो। काम कुम करके तड़के मोटा मोटा फिर धोक लगाण गए। घणे दिन हो गए मेरे ख्याल में, 2-3 महीने, 3 तो महीने होए गए आराम तै गूगे पर जाई। तो मखा पोती भी धुक जाएगी और बाबा पर आड़ै कद धुका दी थी और नैणा बासी धोक लाग गया करै इसकी, गूगा नौमी की, और भेली बट्या करै। तो पिछला साल तो चली गई थी गाम में, ठीक ठाक राजी खुशी थे। जब तो उड़ै तै अपणे गीत ग्यात गांदी सारी जणी इकट्ठी होगी, जब गए फिर। ई फिर मखा भाई चल गाड़ी ले चल, साहिल सारे जणे इसमें बैठ चलांगे और अपणा सिला सिला ला आवांगे टेम तै। फिर घाम तो उठदी ए चस ज्या, कितना ही सिला सिला कर ल्यो, 6 बजे घाम लिकड़ ले है। या फिर गाम आली पाछै आई थी, हम ला के उल्टे आण लाग रहे थे। कंता और रजन की बहू पोती दोनों वो पाछै आई थी, तो उनका न्यारा रास्ता हो गया, जणू म्हारा न्यारा रास्ता हो गया। तो मखा भाई पाछै आके काम कुम भी करांगे, गाम में भी कोनी जाया जा, सीधे आ गए थे। तो बतलांदे बोलदे चालै थे, आड़ै पटड़ी पर का चल रहे थे। इसे खादर खोले सैं, न्यून के न्यून, न्यून के न्यून दे दे मार जमा। आंखली घणी बण रही राम बरस की ना, अर ये खाड्डी बण ज्या जमा, क्यूकरे भी कोनी मिटदी ये। आंदे नी तो इसी मुश्किल होगी, धर धर न्यू करण लागी गाड़ी, ए भाई मखा। Our new ना नहर चाल, बड़े रास्यां में कर लिकड़ै आड़ै का तो गाड़ी। मखा जांदे नी आराम तै लिकड़ गई थी भाई, बोल्या, यो के हो गया था, 1 मिनट खातर काला आ गया जमा। फिर वीडियो शुरू करी जमा, उतर के न गूगे पर चालण लाग लिए। जब रोड के ऊपर तो यो जोहड़ सै, आ फिर इसतै थोड़ा सा आगै नै सड़क चाल के न फिर गूगा सै। इसमें म्हैस मास प्याले गाम के, अर ये आड़ै रेहड़ी राड़ी लाण लाग रहे थे, कोई खाण पीण की, कोई अपणी खिलौने बेचण की, कोई क्याहें की। अर लुगाई अपणा धोक मार मार की जा थी। घणखरे घरां में नैणा बासी भी लागै, घणखरे में बिन्या के मतलब रोटी खाई, खा पी की भी मार, अर घणखरी दुनिया तो आवै सांझ के। सांझ के दूसरी छड़ी आवै ना, एक तोड़ पर आ जा है, आ फिर दूसरी आवै बारी, अर उस टाइम ये बाजैं के बोल्या करै ने चाबुक चुबुक, अर नाचैं गावैं। अर पिछले साल तो आड़ै भजन भाजन भी गावैं थे, डरू बजावैं थे। इब का तो बस चुपचाप सिस्टम था, के बात थी बेरा ना, बस ये थोड़ी बहुत दुकान तो लाग रही थी, अर और नाचा गाई कोनी थी। पहलड़ा तो एक आधा भजन भी भर के ले आए थे कुआ के अगले पर, और वो भी शायद घड़ी सुन के आए थे। अर घाम इसा कसूता काढ दिया, मखा ये तो मर रहेंगे सारा दिन गर्मी में। दुकान आले तो भूंडा ही चास दिया, तड़के उठदी अर शाम में सूरज उगदा कानी मुंह सै गूगा पीर का। अर आड़ै लाकड़ लुकड़ तो ला राखे भी, घणी भीड़ भ्याड़ हो जा तो सीधे दो रासे बणा दिए, भीड़ लिकड़ जा, फिर भीड़ होंदी कोनी इतनी घणी सी। कोई कोडा पर आवै है, कोई कोडा पर आवै है, भीड़ होवै बाबा खूबीनाथ पर। साल भर के उड़ै चौदस का मेला लाग्या करै, उस पर होवै कसूती करड़ी। आड़ै ठीक है, काम चाल ज्या है। फिर आड़ै भेली ले रहे थे, जोत ले रहे थे, वाल चुन्नी कोई भी चीज हो, मतलब नई इस पर छड़ी पर बांध्या करां, वा फिर काढ की ताक सीधा ही दे ले, मखा बेटा तू बांध दे इसनै। अर ये दादी पोती अपणो भीतर बड़न लाग रही थी। अर दोनों साइड ये धरे रहे अपणे टब टब से, इनमें भी प्रसाद घल ज्या इनकी भेली आली, दोनों लोग लैण्या में न्यू लागे बैठे प्रसाद लेणी है। ठीक सिस्टम कर दिया मखा इब कती हो ना, तो पहलड़ा गेड़ा तो बाटण कोनी दे हाथ में तो जमा उसनै खोसण हो जाए लफाफे नै। याड़ै छड़ी के बांधे थी ताकसी नै, फिर भीतर चले गए थे। यो कुछ अपणा भाई बाबा का, गूगा पीर का मंदिर सै, छोटा सा सुथरा सा। जोत बत्ती हमनै कर ली थी, फिर बोल्या ल्या मैं छोरी नै और धुका दूं। फिर समित्र नै इसकी धोक मरवा दी थी छुटकी की, सूती पड़ी रहगी जमा, गाड़ी घोड़्यां में आवैगी नै, जब तो नींद नींद आई जाएगी, फेर सांझ कै रोवेगी। झोटे लाला की जमा कती जणू तो बेरा कोनी के तकलीफ हो री सै। फेर ले ला की आड़ै जोहड़ पर आए, इतने ये कंतार आगी, माटी मुट्टी पाछै काढ़ी थी। मैं फेर हांसण लागी, सारी पीली ए पीली। मखा, हिताक्षी भी पीला सूट पहर री, समित्र भी पीला, कंता भी पीला, बहू ओढ़ री गुड्डी चुली पीली चुन्नी, सलवार भी पीली ए थी, जम्पर सफेद था। बोलगी ना अटबट, नहीं चलदा रह, किमे का किमे लकड़ी जा है। अर ये छुटकी ले रही थी फ्रूटी राखी, बोल्या, थोड़ी सी वार दे दे दादी, हमने खिला के जब देंगे। ले लो, मखा बेटी खिला लो। सूती पड़ी सै, मखा या कौन सी जागै है? थारै हाथ में रहेगी इतना तो जागै कोनी। मखा कितनी ए भी फफेड़ ले इसने, उठे कोनी, इसी कमीणी सै। अर पाछै घर नै आया पाछै जागी, फेर कोनी जागी जमा भी। ये खेली गई, बोली गई, इतना तो कती ए कोनी सुणे। कोई बाइकां पे, कोई गाड़ी में, कोई गाम में ताऊं सो पाई, सारे बड़ी आई जा अपने नी लाकिन धोक धाक अपनी आगे थे। फेर अड्डे पर तै शुरू होई थी, फेर यो मेरे ख्याल में क्यूकर के होया, धुंधा धुंधा सा दाऊं दिख्या इन्हें। ये देवर भाभी अपना आगे थे, हम गैल न थे। चाल हंसी मजाक करदा साहिल हिताक्षी के, किमे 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 कहीं जा। मखा भी देवर भाभियां के इतनी मजाक चाल्या करें, वा उसने कहीं जा, वो उसने कहीं जा। हम अपना हंसी जावां सुण के न। और फेर अपने ये ल्या की काम कुम लाग गए थे, दिन में फेर बेबे आ रही थी और अपना कुछ करया कोनी। आगे का खाणा बनाणा इब जी कोनी करदा कुछ करण ना, बस मूड खराब सा हो जाए त्योहार के दिन। तो अपना भी धोक बत्ती तो मखा धोक पूजा तो अपनी जरूरी है करणी। गूगा पीर की भी बेली बाट आए, धोक मार आए, और अपना भी सांझ का अपनी साग रोटी बना के खा ली। देखांगे मखा कोई जी सा करेगा जब करां मनावांगे कुछ, इतना नहीं चलेगा सिस्टम। तो फेर यो अड्डे तै आगा आके नर जब शुरू करी थी वीडियो पुल तै, हाँ, पुल लक्की ये करी थी। फेर जाके काम कुम करया, फेर बेबे आ गई थी। कंता भी, गुड्डी भी, गुड्डी का बहू, ये हम तो लाया करा नरना बासी, गुड्डी का लाया करें रोटी राटी खा के न वारी सी आया करें जब। फेर बस सारे अपना न्यू बैठे रहे, बोली बतलाई गए, वारी गए। फेर 4, 4:30 बजे तो ही पाछा गए थे मेरे ख्याल में। हाँ, इतनी वारी गए थे। अर आ गए थे मेरे ख्याल 10 बजे सी, 10-11 इसे बजे होंगे। अर तेरा बेरा न फर्क पड़ रहा है के सौदा हो रहा है, छोटे मन्ने लागे से काम में टेम फुर्सत न घाट में लसक बेरा न होए रहे सन, पड़दा भी जागा ही भदवा आ गया। अर आसोज में फेर कातिक में तो कतिये छोटे हो जाया करें हैं। तो जब तो और भी छोटे हो जाएंगे आगे तो। नहाण चल पड़े दादी पोता, नहाया हो तो। और छुटकी रे भाई दादी पोता, इब मैं वॉइस ओवर करण लाग रही हूँ, नहाण जाण लाग रही है। और आड़ा झुलाण लाग रही गुड्डी आली पोती छोटली। छुटकी ने देखे मखा के सुतरीला झुलाण लाग रही है, रस्सी पकड़ रही सै, अर एक सी खड़ी सै, अर झुलाव सै अपने पालणे ने। देख मखा इसने आप तो छोटी दिखी सै न, तो या बड्डी बन गई इसका आगे। अर ये उरान बहू बैठी इसके, बेबे का गुड्डी के, और तो उरली साइड बड्डी बहू, वा पोती बैठी थी। बड्डी बहू को एक छोरा गुड्डी का तो, अर दो पोती सै। या ईब कातिक में 2 साल की हो जाएगी, अर बड़ली हो रही है 8 साल की। तो उसते कई साल पाछे जामी थी या। पहले तो या ही थी, वो गुड्डी आला आदमी बिजनू एक्सपायर हो रहा है, 3 साल हो गए। न्यूए इसे सूत बैठे से, वो आठम का दिन, और वाए बीमारी हार्ट फेल आली, वो भी घर तै बाहर, और यो भी। उसकी चैत की आठम थी, और इसकी या जणू बैसाख की आठम से, या इसने रोटी देण लाग दी, बोल्या, छोरी ने रोटी खुआ दे। देखण बोल्या, दिन भी तिथ भी वाए, बीमारी भी वाए, एक सिस्टम क्यूकर बैठे से सारे। के बेरा पटे, मखा भगवान की मर्जी से। एक नै 3 साल हो गए, बोल्या एक नै 3 महीने हो गए। मालिक की माया सै, मखा बेबे, के कर सकां हाँ। तो फिर ये जाण लागे थे घरां, छोड़ के आए फिर इन्नै, गुड्डी नै, बहू नै। अर हम फिर उल्टे आ गए थे, अर तो ट्यूबवेल धोरै तै फिर काम लागे, कंता नै गोबर गाबर सामरया गेरया। अर और हमने किमे घर का करया माड़ा मोटा, फिर अपणा रोटी टूका करया। न्यू अपणा चलदा रह सै सारा सिस्टम। तो भाई राम राम सारया नै। बोलदी बोलदी का किते दिमाग चल्या जा, बात फिर बंद हो जा होणी। तो न्यू चलदा रह, ओला सोला न्यू चलदा रहेगा। बणावांगे इब आगे बढ़िया बढ़िया ब्लॉग शुरू करांगे, अपणी रूटीन शुरू करांगे। अर होवै कदगी न्यू बेरा कोनी, कई रोज जाऊं सूं। तो भाई राम राम सारया नै, चैनल नै सब्सक्राइब करया करो, वीडियो नै लाइक और मन्नै बढ़िया बढ़िया कमेंट और साथ सपोर्ट अपणा न्यू बणाए राखो, बहुत बढ़िया बढ़िया। इब दे रहे हो जिको रिश्ता भी और भी बढ़िया।